तेरी धूल अल्लाह ही अल्लाह जश्न आमद रसूल अल्लाह ही अल्लाह जश्न आमद रसूल अल्लाह ही अल्लाह अल्लाह ही अल्लाह बोलो अल्लाह ही अल्लाह अल्लाह ही अल्लाह बोलो अल्लाह ही अल्लाह बीबी आमना के फूल अल्लाह ही अल्लाह बीबी आमना के फूल अल्लाह ही अल्लाह मरहबा কালু ডেগোটা আমাদের ফেসবুকে আইডির ভিতরে আমাদের নাম্বার থাকবে। সিগারেটে হবে না রে। দেখেন জর্দা দম হইছে, জর্দা চলতেছে, জর্দা দম হইছে, কিছুক্ষণ পরে দেখাবো আপনাদের। এই যে আমরা খালায় দেখেন শসা কাটতেছে, আলু খাই খাই তো পাইতে পারি কথা আছে।